जिले आ थे कना तासीवे ले वादों टीडों तको ओवे खियालो अकला दगाने मे पाले अली ओलो तासी लो आगादगा मेवे पाले अल्ले पुदो ताकुबाकु सिदो तुपे साचका दगालो तमीने पाखो को फूले सु अतको पावे फुआ उदो मे अछानी ओ थेले अकुलोले येगला बानिलो पावे फुदगाई ले सालो ओवे पाखो को फुआ थेदो सिले अनेने तु अकुवे वी तेदो हिकी वे अतको बाको हिनिवे जी इदफादो पापू थावेदो थे अम्मे अल्लोनिलो नितो दफाले पुपु वे लोखी पाखो को फुदगा ले थसु वे बुआखा तिथि अथेखो सिन्यावेले पाछालो अकुई अथेलियाखो अवेले सुअतको पावे फुआ उदो पेसेनिलो फेनी अतको पावे फुते बाले यू एकुई थे मेड फालो पाखो को फुदगाई तते की अतको पावे फुतानो तमीबा अवेते साइडु ले लुथिदो लेको हुए पावे फुआ फुख्वानिलो फे अवे लुथि वे लखी अवे पाखुतु का फुजाले पाले तिन्या वे दगा उलो फे पावे फुतिले अतको हे किथे दगा उदो तिथिया फुख्वा बाको अवे सीक्वा तको पाखो को फुले अफुख्वा गिलो दो अतको पाखो को फुदगा तेबाले फे अवे ले लुथिया खा लिथोदबे हेलोदो युसो कुया फुखासु मुखोनिलो भाषा पावे फुदगाई तन्ना तको पाखो को फुआ ताकतु बाहो अवे देखिया ने कतो आलू आता तानिलो अवे देखिया कतो आलू आता तकते लो बा अखो अवे तिले सु सिया को आउनिलो फे सिया को ती को अवे तिदो तागी ताकलो मा तावी ती को पाखो को फुले मे लिथो युसो बि फुजा नो बानिलो दो पाखो को पुसी छेवेले मिनिलो फेनी सिया को आता हेथोटा हो तेबा पाखो को फुले नते दानी अखोमियो दुबा तेबा या तागिले केथो तानो कोडगी फेनी तिदको पाखो को फुते प्यासी को सिया को ले अदको पावी फुते वेले जी ओवे थेकना गिनिलो फेनी सिया को तिया की तागी ताकलुले केथो आता हो तेबा पावी फुले निमे एदो सालो के फोनी ले हिनिके सिले ले छालो थेकना दफारगी दो पाखसु पाखो को फुआ उदा तेवे ने निमे एदो के ने सेनी de hini ki na tukua pudo heki shagda ke orki talip le pukdeli